रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के ग्राम खोखरा में संगीतमय राम कथा के आयोजन में सर्वप्रथम दिवस में राम नाम के महिमा में रामचरित्र मानस रूपी गंगा में स्नान कराए बर कथा आयोजन में समस्त ग्रामवासी खोखरा, ग्राम सरपंच कलावती मकरध्वज पटेल के अगुवाई में कथावाचिका सुश्री राधिका किशोरी मथुरा के द्वारा में संगीतमय राम कथा के आयोजन ल रसपान कराए बर आयोजन में शामिल होइन हे, जहां 29 मार्च के भव्य कलश यात्रा के साथ में कथा के आयोजन में प्रथम दिवस के 30 मार्च के राम नाम के महिमा के अगोचर कथा ला जनमानस परिवार ला राम रसधार में भक्ति रूपी गंगोत्री में भक्त श्रद्धालुगण ला रसपान कराइन हवय, जहां कथा प्रसंग के सर्वप्रथम दिवस में आसपास के क्षेत्र के ग्रामीण महिला पुरुष सियान सज्जन कथा प्रसंग में कथा ग्रहण करे बर भारी तादाद में पंडाल तक पहुंचिन हे, जहां रामचरित्र आधारित कथा ला सती प्रसंग, राम जन्म उत्सव और सीता विवाह, वन गमन, भरत चरित्र, सबरी प्रसंग, राम राज्य अभिषेक, अन्य कथा ला समावेश करके कथावाचिका राधिका किशोरी जी के द्वारा मा सुनाया जावत हे। सुनाते राम सकल गुण धाम की, ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। आते जाते यही गुनगुनाया करो, आते जाते यही गुनगुनाया करो, आते जाते यही गुनगुनाया करो।